फसल कटबे को टाइम है। फसल कटबे को के पटबे को? नहीं, कटबे को। चारों कटत है के पटत है? अबे उरदा कटत नहीं है, पटते हैं सूधे हार्वेस्टर के। तुम पक्के मूर्ख हो। चारों काटो जात के पटाओ जात? चारों के फसल। चारा वो तो खेत ही में होत है। तो फसल अलग होत, चारो अलग होत। मूंगफली पट रही। हाँ, मूंगफली पटत। Hello, hello. भैया, इनको माइक बढ़ा दियो, ladies mic. Hello, hello. तो के वो गाए, सुनो। हाँ। कि कितनो राजा हमारा। हैं? ओ भैया। उसे ही लग रहा हमें तो गोल गोलो सो कया के। का लग रहा गोल गोलो? तुम ऐसी कह दे जा रहे, तो हमें ऐसा लग रहा कि तखत में मूड़ दे के पड़ जावे। करंट पकड़ लो। कि कितनो राजा हमारो, कटबे ना चारो। का है, तबीयत सही नहीं है, ठीक है? अच्छा। नौ दुर्गा के उपवास चल रही, इसे हिम्मत नहीं है। हम जा कह रहे, एक सन नहीं तुम छांटो। नहीं तो का करो? अरे एक सन नहीं तुम छांटो, ढंग से चारो काटो। एक सन नहीं तुम छांटो, ढंग से चारो काटो। ढंग से काटो चारो, ज्यादा बहानेबाजी नहीं करो। नहीं भाई, मताई तो आज मताई से कह दो काट ले आए। मताई काटे? ऐसी जुआन बहू के सामने मताई काटे चारो? बिल्कुल काटे। तुम्हें काट नहीं आए। तबीयत सही नहीं हुई तो मताई काटे, मताई के बदले तुम भी काटो। अगर तुम नहीं काटो तो हम नेवरा के का? इतनी मार मार। तुम हमें मारो। मारे। तुम मरे से पहले ही फिर रहे, हमें का मारो? एन मरे हैं, लेकिन मारवे लायक तो हैं ही। हाँ? ऐसा नहीं काट सके, देखो घाम बहुत तेज निकल रहा। हाँ, यहाँ दिखा। अबे नहीं, दिन में नहीं करो। दिन में नहीं काटियो, रात के काटो। रात को हमें काट के तो कोई नहीं काटे, तुम्हें करिया सांप काट के काय मारे? हाँ? अच्छा, वो हमारे काटे से मर जे? मरई जे। वाह रे वाह। तुम्हारे तो नंग नंग में जहर है भरो। तब कैसे बचिए बेटा? हाँ? वो तो हम काट नहीं रहे तुम्हें, सुबह बचे। कैसे? हाँ। मोरे गोरे गोरे गाल। जा कोनो बात भाई, कि तुम्हारे गोरे गोरे गाल। हम कह रहे, अचंभो तो जब होती जब अशोक कहते कि मोरे गोरे गोरे गाल। देख लो भैया जी, हमें अशोक, अबे हमारे झांसी गए मॉल में, उते कपड़ा देखबे हमन भीतरे पड़ गए, जे कपड़ा देखबे नहीं पड़े। उते एक लुगाई नहीं ठाड़ी, अबे डमी ठाड़ी का जे वही को लगे हैं ये भी। हैं? वो दुकानदार से कहने का, "हो जा, कितने की दे रहे?" कहने लगे, "जवानी बेकार जा तो हमारी 100 पीस कौन धरी?" मोरे गोरे गोरे गाल, रेशम जैसे मोरे बाल। ये चारो मारो हम काय काटे? अच्छा, गोरे गाल हैं, तुम चारो नहीं काटे? नहीं, इसे नहीं काटे। हाँ। घटिया काम तुम्हारा। काम घटिया हो तो घर को काम है। चारो काटे वाला बहुत घटिया काम है। अच्छा, तुम घरे नहीं काटत थी? नहीं, हम नहीं काटत। हाँ, घरे चारो काटत थी, वो कंडा पाथत थी। आओ। मोरे गोरे गोरे गाल, रेशम जैसे मोरे बाल। खटिया काम तुम्हारा, काटे ना चारा। ए, राजा कितनऊ मारो, काटे ना चारा। हम जा कह रहे काटो तो तुम्हें और को नहीं काटे चारो। हम नहीं काटे, तुम्हारे बाप को ठेका नहीं लेना, तुम्हारा ठेका ले, ठीक है? तो घरे जाओ। काय हो जाओ? ये हमें नहीं रखने ऐसी लुगाई। नहीं, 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 पहले हमारे 10 लाख गिन दो, बाप ने जोन दए हैं। तुम्हारे बाप ने 10 लाख दए थे? 10 लाख दए थे, एक बोलेरो गाड़ी दई थी, संगे आई। तुम्हारे बाप ने दओ तो गधा को घोड़ो। गधा को घोड़ो को दिए थे। हाँ? तुम्हारे बाप ने कुछ नहीं दओ तो तुम्हें चारो काटने आए। जो कहा कि तुम जैसे लांगा कैसे डोरा से हमारा ब्याह कर दो, शुक्र मनाओ कि हम जैसी लुगाई मिल गई। अच्छा, अच्छा, हरी लुगाई। देखियो भाई, क्या लुगाई सी नहीं लगत तुम। कैसे लग रहा है? मताई सी लग रहा है। तो भाई ना सोचा, शर्म नहीं आ रही अपने मन से? सुनो। हाँ। कि गालों पे मेरे जो ये दिल का निशान है, आशिकों की चाहत है, ये शायरों की जान है। गालों पे मेरे जो ये दिल का निशान है, आशिकों की चाहत है, ये शायरों की जान है। काहे से? तुम कह रहे हम तो मताई लग रहे हैं, गलत कह रहे हैं। काहे से? मेरा जब जब पल्लू सरके, लड़का बमके पकड़ पकड़ के। आप सोच रहे हैं, क्या बढ़िया चीज है। मतलब तुम्हारे हाथ पकड़ के ऐसे ऐसे बमका। हट। सही क्या कह रहे हैं? मोरा जब जब पल्लू सरके, तो दीवानों के दिल धड़के। मोरा जब जब पल्लू सरके, तो दीवानों के दिल धड़के। ए जब जहाँ देखा मुझे, मर मर जाए, मर जाए दिल वाले, मर जाए दिल वाले, के हो। एक काम करो। का करें? अरे जल्दी हंसिया धना उठा लो। काहे नहीं उठाए तो? घर में तुम चारो कटवा लो, घर में तुम चारो कटवा लो। और ये बातें नहीं बनाओ हमारे लेगा। उल्टी सीधी ना छांटो, उल्टी सीधी ना छांटो, तुम काटो चारो काटो, दुख ना तुम सांटो, तुम चारो काटो। का? जे गोरे गाल तुम्हारे, तो? एक दिन पर जाने कारे। काहे से पर, जब घाम में न जाए तो काहे? घाम में का सदा एक सी जुआन नहीं रहत को। जे गोरे गाल तुम्हारे, एक दिन पर जाने कारे। आओ। ये बिखरे बाल तुम्हारे मिट जाने पूरे कारे। ये बिखरे बाल तुम्हारे मिट जाने पूरे कारे। ओ तोरी जब जवानी जा ढल जे सो सुधरो, तोरी जा जवानी जब ढल जे सो सुधरो। ये पटवालो, ओ पटवालो, पटवालो, ओ मूंगफली पटवालो, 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 चारों संगे कटवालो। लेकिन सुनो। हाँ। भाई, तुम्हारे घर में जो जानवर है, मतलब ढोर बछेरी, कै हो बांधो तुम? एक ही तो भैंस है हमारे गाँव भाई, बे हमारी बगल में रहत। हमारे बस को नहीं है, कैसे? काय? काय को बांधे भैंसिया गैया? घी दूध पी को खा ले। कौन रामदेव बाबा को हम लेते हैं? हम वही को खा ले। रामदेव बाबा को घी खा ले। बिल्कुल। काय को बांधे भैंसे गैया, मोरे बस को है जो नहीं, मोरे बस को है जो नहीं। कृष्ण।